ही राजा का जंगल के एक ही राजा पावर स्टार यानी हमनी के बाघवा लेके आ गुल बा गाना। कौन गाना भाई? करब ना गुलामी का करब ना गुलामी। उनके साथे ड्यूट कैले उहे ड्यूट कैले बाड़ी शिल्पी राज, यानी वीडियो में भी काम कैले बाड़ी के सांजना सिंह, एक एक्टर बाड़ी। यानी कि ऐसन गाना के पोस्टर ऐसन लागल ह कि सच में यार दिल में खलबली। आ हर गाना हर जगह हर गली में बाजी एके गाना, करब ना गुलामी का भाई। करब ना गुलामी इतना धांसू गाना बा, इतना पोस्टर एकर जबरदस्त बा कि सच में कहतनी यार गाना ऐसा लागता कि तू लोग एक बार सुन के देखो ई गाना कैसन लागे। आ बाघवा के प्यार ऐसी जौन होली में ना मिलल, यानी हमनी के ना देनी जाए, चाहे पावर स्टार के बाघवा ना गाना देल, एक के वजह से दिक्कत हो गई। तो कहतनी कि अब की बार गाना के इतना बजावे के, इतना बजावे के पूरा ब्रह्मांड में गाना बाघवा के हमनी के गाना ई बाजे के चाहिए का। कौन गाना? करब ना गुलामी। यानी शिल्पी राज भी अपना सुमधुर आवाज में एक गाना के यानी ये एल्बम के सजैले बाड़ी। आ बाघवा के तो बाते रह, बाघवा लेखा कोई बारे कोई ना गाई। तो ऐसे कहतनी अगर जितना भी बाघवा के कट्टर फैन होखबा लोग भाई, आ जितना भी होखबा फैन लइका लइकी, ये कमेंट के माध्यम से बताइए का खाली एके लिखिए करब ना गुलामी का। कमेंट में एके आवे के चाहिए मैसेज करब ना गुलामी, तब जानम बाघवा के सच में तो लोग बड़ा जा फैन भाई। तो अभी तक जे चैनल के सब्सक्राइब ना कर ले तो चैनल के सब्सक्राइब कर दे, तबे तो मिली ये बाघवा के जितना गाना यानी हमनी के पावर स्टार के, यानी हमनी के लॉलीपॉप स्टार के, तबे न मिली ये गाना में। यानी यही चैनल पर हर अपडेट रउआ लोग के मिलत रहे। तो अभी तक चैनल के सब्सक्राइब ना कर तो चैनल सब्सक्राइब कर दी, बेल आइकन घंटी के दबा दी, प्रेस करके जरूर बताइए कि गाना कैसा लागल हो। यानी पोस्टर यानी हमनी के रिव्यू कैसा लागल हो। आ गाना बहुत जबरदस्त बा। अभी कहता नहीं गाना बहुत जबरदस्त, बहुत जल्द यानी कमिंग सॉन्ग में आ गइल बा। अभी हमके बाघवा अपना आईडी से यानी पोस्ट नहीं कर, लेकिन गाना सच में हम दावा करतनी, एकदम रउआ लोग से गारंटी लेतनी ई गाना बहुत जल्द मार्केट में लॉन्च होखे वाला बा। तो ये गाना के सबको इंतजार करे हुए, अपन अपन मोबाइल के डाटा जरूर बचा के रखे हुए, काहे से कि आ रहल बा हमनी के बाघवा लेके गाना करब ना